सारखे पण करू सारखे पण ते गेला पाठवून घ्या अर्धे त्याला अर्धे करू म्हणता काय सोल्यूशन माग जनरल बॉडी मीटिंग माग आणि जनरल बॉडी मीटिंग माग सोल्यूशन स्टेटमेंट आमची गोंयकार बायल पळयल्या तुमी कशी बसल्या ती दाखय कशी बसल्या ती पळयल्या ही वेवस्थेत पळयल्या आनी हे खंय पावल्या त्या पळयल्या वयर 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 मार्केटा वयर पावल्या त्या पळयल्या लोकांची अक्षरशः हांगा आमचेर टिका जाता आनी आमकां इतले हे आमची लोकल बायलां बसल्या तांचेर अन्याय जाल्लो आहा हो हे तांच्या वयर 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 बांदून सारके वयर पावल्ले आहा आनी दीस इज ऑल्सो अ फायर हॅझर्ड FDAन आमकां नोटीस दिल्ली आहा फायर सर्विसीसान आमकां नोटीस दिल्ली आहा आनी इतले सांगून आमी एक 10 दीस 15 दीस हांगा येवन परत परत हांच्या पांया पडून सुद्दां कोण हांगा आमकां हे वुडन क्रिटी बांदून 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 इट इज सच अ फायर हॅझर्ड वी कॅनॉट अलाव दीस and this is a total illegality and we have to bring it to the level where the market is allowed, where our local women are sitting and religiously they are abiding by all the rules. We will not allow this illegality to happen. And whatever you may say, this correct information should go to the public. This is a total illegality which is going on, and there is a cartel here where this committee members and all these others who are involved here are doing a total injustice to our local women in this market. We are going to clear this, and till it comes to that level, we will remain in this market to give justice to our people and our vendors who are here. आणि वेळेला नाम काय सांगता येतात
people are unhygienic. And nobody is even bothered. आता मजा येते तुला एक गेला दुसऱ्या लेणी आहे काढले आणि काय आणि एक फ्लोअर बांधपाचो केला तांणी cover करा this has to be removed, that has to be removed. आपको ये चलिए बड़ा कार्ड निकला है वॉल से +1 केला त्याला सगळे हा आपण कसं I can see that. I hope it's moving like
सर बाहेर आहे सर बाहेर आहे tinggal ya lagi lah गार्डन हाँ उलोवन उलोवन जाल्यार काजार सगळे कितें उलोवपाचें कोणाचे व्हर जावप हे सगळे गरीब लोक मरे ट्रबल अननेसेसरी ही कोण ग्रेस जाले जाल्यार ओवरलोड करपाचें कोणी हे सगळे हिंगा कितें गिरायक जाता ते बावडे आमी जाणा This is totally wrong, Larry.
तिंगा पळय जाता व्हडले 150 लोक सुमार मेले ती दोग जाणांक ते इतले हालोवन दवरता 3 लोक दे आर नॉट इवन बॉदर्ड अबाउट द कॉमन मॅन उत्तर घे हां नाही येऊ का बाईकने हाडलं बाईकने घेऊन येतं हां नाही खूप टाइम दिला आहे लेवल फाटल्यान थंय कांय दवरपा जालें तें काड लवंदे दॅट बॅक थिंग यू रिमूव येस सर दॅट बॅक थिंग यू रिमूव
thicker. All that wood behind him he will remove. That is not there. That is okay. On top C is done a false ceiling and that you remove that. ना वो काट लो. ये काट चुके. ऑटो भी नहीं इसके अलावा वहाँ का लेवल कार को लेवल कार को क्या कर रहे हो क्या कमेटी क्या करने वाले चलिए सारा सामान सकते ना कापना बड़े वाले पाया बसवाली बरे आम्हाला पण बाहेर दिला पुरा फॅमिली स्टार्टिंग केली